बड्डेचं काय करायचं? हो ऐका ना, शिर्डीला जायचं होतं. मग जा ना, मग मला काय विचारतो? जा. No, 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 no. भैया यहाँ पे मुझे बताओ, एक बात समझाओ, ये जो चील है ये यहाँ क्यों उड़ रहे हैं? ये चील यहाँ क्या कर रहे हैं बताओ मुझे, कोई बता सकता है? ये चील जो घूम रहे हैं यहाँ पे क्यों घूम रहे हैं? पिछले 5 साल से उनको रोजगार नहीं मिल रहा है। सरकारला नम्रपणे हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपण मॅनफोर्स वाढवा. आपण